हाणे मुंहिंजी ज़बान ते हिकु ई नालो हूंदो, आकाश। आकाश। इन कलाम जी तवार सां बिन प्यार कंदड़नि जे मन में प्रेम कहाणी अमृता जो रूप माणींदी आहे। अॼु धणी खां दुआ आहे त ज़िंदगी जा समूरा पल तोसां गुज़ारे। जेकॾहिं मुंहिंजो साह वञे त तुंहिंजी बाहुनि में। ए कोमल, खुदा न करे जो असां हिक ॿिए खां जुदा थियो। मुंहिंजे जीवन में हमेशह तुंहिंजी मुस्कुराहट जा गुल टिड़ंदा रहंदा ऐं तेसी ताईं इहे गुल टिड़ंदा रहंदा जेसी ताईं मुंहिंजो वजूद हिन ज़मीन ते आहे। आकाश, तू नहीं, तोखां बिना कोमल अणपूरी आहे। प्रेम रतन जी सुर्खीअ सां चिटियल रेखाऊं अमास जी सियाही में नाहिन मिसार जल्दियूं। आजल रोजी था मुठी आया वरी हिन जो सो आई जी टंगुन के जोर दे। सॼो ॾींहुं रोजी जे पोयां टंगू हणी थो अचूं ऐं मथां वरी तुंहिंजा हुकुम। तुंहिंजी ज़बान हाणे मुंहिंजे अॻियां तेज हलण लॻी आहे। मुंहिंजे अॻियां आस्ते ॻाल्हाईंदी कर, इहो ज़बान कढी छॾींदीसि। असां बि इंसान आहियूं मुरादा, असांखे बि आराम जी ज़रूरत पवंदी आहे। जोर ॾींदी आहे न। वॾी मुसीबत त तूं आहीं, न तूं मरंदी न ई असांजी जान छुटंदी। चरिया तू छो थो रोई? तोखे बुखार में ईअं छॾिजे हा त वेतर तुंहिंजो बुखार वधी वञे हा। तू छॾे न मेंगले मंडे खे, आहे बुछड़ो सिगल मां नूर निकिरी वथस। अलाए कॾहिं जान छुटंदी हिन मां। ये सूरत नंढपण खां वठी मुंहिंजे नसीब में लिखियल आहे ऐं जेके मुक़दर में लिखियल आहिनि कि मां छा थी करे सघां। चरिया सूर बि वराए बन छा, तू दिलगीर न थी। ॾुखनि पुठियां सुख ज़रूर ईंदा। छॾे हिन ॻाल्हि खे। इहो दवा पी न त मां नाराज़ थी वेंदीसि। शाबाश। अन्या ने बसड़ी तमाम घणो पी वई। एतिरो प्यार जो दुनिया जा तमाम गम विसारे विया। चरी जेको दर्द में मजो आहे वो खुशी में काथे। खुशियूं खुशियूं असांजे नसीब में आहिनि।
जवाब तलब कंदस। तुंहिंजी मिटीअ मुंहिंजी लथड़ी मां ठहियल संत अॼु तुंहिंजे अॻियां फरियाद कयां बीठी आहियां। सोनती जी तकदीर लिखना काली हुई हुस्न काली हुआ दुनिया जा ऐस असरो काले वयूं चपन जो मुर्गो काले वयूं पाक भक्तन वारो हथन जो लकीरो काले विया दुनिया जा सब सुठा नसीब जो सबने इंसान का रूम रखी सोने थी के चोल में यतीमी कसूर आई लुढ़क विधई छो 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 मालिक छो न्याणी का केड़ी खता थी वई हुई जो दुनिया जो तमाम सख्तियों उनके नसीब में लिखी छड़ी छो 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 कहे मुझे छो कहे मुझे Choke Musayin Choke सब कुछ बर्बाद थी वियो। हाणे तन जागीर में टक्को मुल इज्जत न रहंदी। जेके माण्हू असांजे साम्हूं कंध मथे न खणी बीहंदा हुआ अॼु उन्हनि जा गाट मथे थी वेंदा ऐं असांजी उन्हनि ग़रीबनि सां बराबरी थींदी। छा था करे सघूं? पराई मिल्कियत आहे या बराम खान जी महिरबानी आहे जो असांखे इज़त ॾेई असांजा गाट ऊंचा रखिया अथसि। न त पंहिंजी हैसियत उगड़नि जी मुठ बराबरि आहे। इहा इज़त बि बाराम खान जे करे छो त बाराम खान असांजे अपन ॾाॾनि जी रीतुनि रस्मुनि खे संभालींदो थो अचे। जागीर में रहंदड़ उन्हनि माण्हुनि खे मिट्टी जी धूड़ बराबरि सम्झंदो आहे ऐं पाण खे उत्तम आला। तॾहिं त उनजा सितारा असां सां मिलंदा आहिनि। वाकई ॻाल्हि करोड़ जी कई अथई। हुनजे पुट नादर खान जी सोच में ईअं रात जो फ़र्क़ु आहे। विसारे चुको आहीं तूं उन ॾींहं खे।
ये न कहो, खुदा के वास्ते मुझे बचना भुख मरी नहीं था। ये न कहो सरकार, ये न कहो। राम कहो, खुदा के वास्ते राम कहो। छाजी आए कुछ न साईं, पलाल के पाए लगी है। अन्न जी गोरी सड़ी रहे हैं। ऐ तू चवे तो पलाल के पाए आए। एतरो तो मैंने के हिसाब रखियो है। डॉक्टर खान असा कुछ ना है क्यों। जेकॾहिं डॉक्टर खान जे मथे ते जागीर जी पग पई त असांखे साह बि न खणण ॾींदो। त भाई छा कजे न डॉक्टर खान खे? डॉक्टर खान जे लाइ मूं जेको कुझु सोचियो आहे पंहिंजी जिंदगी जो वॾो तवील सफ़र इंतकाम जी बाहि खे मन अंदर में आड़ा बणाए साड़ी रहियो आहे। नेठ वक़्त अची उन मंजिल ते बीहारियो आहे जिथे पलांद वठी मन अंदर आड़ा खे विसाए सघिजे थो। गुलाब जे खानदान जे हर फर्द खे मौत जी निंड सुम्हारणो आहे। बस हाणे जल्द बापू जो पलांद करणो आहे। केड़ी सोच में ही आकाश? पलांद जो सोचे रहियो आहियां मां। कुछ फैसला, कुछ जिंदगी जा कदम अकेले सिर नाहिन खणबा। मां अकेलो न आहियां मां, सां गॾु पूरो पेड़ो आहे। मुझे चवण जो यो हरगिज मतलब ना है तो तोसा केर गड आहे या न। मुझे चवण जो मतलब इहो है तो मु तोखे खुद मुख्तियारी ना है दिनी जो तू अकेले सिर पंहिंजा फैसला कंदो वती। बापू जे पलांद वठण जे लाइ ऐं खानदान जी बका जे विढ़ण जे लाइ हाणे मूंखे इजाज़त वठणी पवंदी। हाँ, तोखे मुखां इजाज़त वठणी पवंदी। पोइ छा बापू जे पलांद वठण जे लाइ तुंहिंजी रजामंदी न आहे? मुझे रजामंदी आहे पर छा अञा यो वक्त ना है आयो। ऐं जॾहिं वक्त आयो मां तोखे पाण पलांद ला तैयार कंदस। वो वक्त कॾहिं ईंदो? बस जेतिरो तोखे चयो थम उन ते अमल कर ऐं वक्त जो इंतजार कर। एक नाचो ॿियो वरी जेल ते ढिलो थी खणी किथे पाण खे जरबे न विझी। कोन थी पाण खे जरबिया, घर जो कम मां न कंदम, बाक़ी कुराड़ी अम्मा को कराया। जेकॾहिं न तूं सॼी जिंदगी ये खड़ा मुखों भराई
त चुगनू रंच कोन थी। खुशामन चङी रीत तो ॼाणी। खुशामन कोन थो कया चरी, सच थो चवां, भली आजमाए ॾिसरी। बड़ा कचम अॼु खां पोइ इहा ड्यूटी मूं ते आहे। छॾ, मां पाण खणी थी वञा। तूं काॾे पियो वञी? वञा पियो कम सां। तोखे ॾिठम हलियो आयसि, दिलि चए थी हर मोड़ ते हर गस ते तोसां मिलां। लॻे थो ससी पुनू जा किसा घणा ॿुधा अथई, तॾहिं त तुंहिंजे ज़हन में इहो जिन छायल आहे। मां वञा थी, मूंखे देरि थी थिए। अम्मा दड़का ॾींदी। अखियुनि मां सुलह ई कोन थी रे। सच चयो आहे वॾेर, त औरत कमज़ोर हूंदी आहे। हिक ई ठकाव सां ज़मीन पेरनि हेठां निकिरी वई। तुंहिंजी हिन हरकत ते मुंहिंजो घड़ो भॼी पियो। तुंहिंजो त सिर्फ़ु घड़ो भॻो आहे, मुंहिंजी त रोज़ रोज़ दिलि भॼंदी आहे। कौन थी तुझे दिल भजे? इन घड़े जो नुकसान केर भरे ॾींदो? एको जंगल आहे जो तूं शिकार तो करीं? घड़े जो नुकसान तोखे मां भरे ॾींदुसि। एतिरा पैसा असां वटि आहिनि जो नओं घड़ो वठी सघूं था। हाणे अम्मा खे कहिड़ो जवाब ॾींदसि? तूं परेशान न थी, मां चाची खे वञी सम्झायां थो त तुंहिंजो घड़ो मुंहिंजे करे भॻो आहे। इन में पूंजल जो को बि न आहे। न तूं मूंसां न हल। अम्मा तोखे ॾिसंदी त वेतर कावड़जी वेंदी, चवंदी छोरनि सां खेॾंदी थी वते। उन करे तुंहिंजो घड़ो भॻो आहे। तूं हिते भी, मां पाण वञा थी। ठीकु आहे भला, मां नथो हलां। इन तुंहिंजे मासूम अदाउं त आकाश खे प्यार में गिरफ़्तार कयो आहे। हाणे इन जहान में तोखां सवाइ कुझु बि नज़र नथो अचे। बेज़बान का निशाने का जो वक्त खत्म थी चुको है चाचा साहब। सालार खान इन जागीर में ज़बान वारा पैसा अॻियां बेज़बान हूंदा आहिनि। अॼु ॾींहं ताईं कंहिं बि फर्द असां अॻियां ज़बान खोलण जी हिमत न आहे कई, ऐं न ई वरी कंदो। चाचा साहब, इंसान भली आसमान जे बुलंदियुनि ते चढ़ी वई, पंहिंजा पेर ज़मीन ते ज़रूर रखंदो। सालार खान
असल खां वठी धणीअ मथां धणी रखियो वियो आहे जीअं माण्हुनि खे हलाइण लाइ हाकिम हुकूमत कंदा आहिनि। पर तूं कहिड़े बुनियाद ते माण्हुनि मथां हुकूमत करे रहियो आहे? तूं त हाकिम न आहीं। हाकिमनि जा बचा ऐं हाकिमनि जा बैरत आहियूं। बाबो तिन जागीर जो हाकिम न आहे। संभाल त हुन वटि आहे न, उहा बि जुमे ताईं। जुमे खां पोइ हिन जागीर जी पग लातल ख़ान ते रखी वेंदी। पोइ बि असांजा किला मज़बूत आहिनि। लातल ख़ान जी नज़र में हर इंसान बराबर आहे। पोइ कंहिंजी बि ॾाढी मुसी हिन जागीर में कंहिं बि माण्हू मथां न हलंदी। लातल ख़ान जी तबियत खां त तव्हां वाक़ुफ़ आहियो न। लातल ख़ान त असां लाइ वाक़ई वॾो मसइलो आहे। बापू इनकी साइकिल मोटर बुटाले। हाँ पुट, तुझी मोटरसाइकिल तव्हां घुर ॾाढी भली आहे। हा पुट तू ॾाढो सुठो आहीं। पेड़े मां सभिनि खां सुहिणो। मां सुठो आहे न, पर मूंखे घणी टचड़ो अचे। बापू मां नानो चे मटण मुंहिंजी हथूं बचाले। मारियो जरा गटी करे तो मारियो वही सीखी थे। मराठी चाहे तो माल प्रिय ते जेको थियो थियो न जी पाए अंदर मां वञे नथी। पाए खे विसाइण जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे। और कहिड़ो? राणा जो मोह